ये है तेरा बेटी बहुत बड़ी लेकिन रोहिणी दीदी ऐसा बेटी की हो सही बात जे अपन किडनी दे के अपना बाप के बचा ले बेटा ना धले बेटी धली ओइसन बेटी सबका घर में भगवान पैदा करे। और रोहिणी दीदी खाती हमरा कहे के बा कि हमरा रोहिणी दीदी के हो हमारा रोहिणी दीदी के अरे पूरा बिहार में नाम उनका जैसन हो उनका जैसन हो के करी दुनिया में प्रधान रहले उनकर दोनों किडनी गल गई रहे 5 गो बेटी 2 गो बेटा मेहरारू लेकिन अपन किडनी केहू ना दियल बेचारा मर गईले लेकिन बेटी होखे त रोहिणी दीदी जैसन आई हमरा रोहिणी दीदी के नाम पर बहुत बहुत के प्रभाव आई माई से शुभ सुनना के प्रतीक्षा रही हमरा रोहिणी दीदी के हो माता रानी के प्रांगण में कार्यक्रम होता हाथ जोड़ के विनती बा कि इंसान ओइसने चुने के चाहिए जो काम में आवे। सही बात बा हम ई कहब कि रोहिणी दीदी ऐसा इंसान साहब केहू ना मिली ऐसा कहे के बा हमरा रोहिणी दीदी के बिहार में नाम हो
हमर राजत के शान हो हरिहर गमछिया हमरा राजत के शान हो हरिहर गमछिया राजत के शान हो सबका से पहिले करिहे सबका से पहले करे दीदी अगर रोहिणी दीदी जीत जाता रही तो सबसे पहले दीदी हमारे गरीब भाई लोग सबके वो काम करी है हमने के गरीबर के शान बड़ी हाँ बड़े बड़े बारी की ना बड़े बड़ी ऐसा कि हरिहर गमछिया से सर पर बनल बा एक लाज आप लोग के बचावे के बा एक लाज भाई लोग आपके बचावे के बा अरुण बेला जी के ने गई नहीं रउआ से नहीं हो रहा रउआ वहाँ के घर के बेटा परिवार के बेटा रात दिन और हम फोटो देखता नहीं साथ में तो रउआ से नहीं हो रहा हमार तो वोट नहीं खे लेकिन हमार सपोर्ट पूरा बा राउ वोट में रउआ वोट दी हमार सपोर्ट पूरा बा उन्हीं के चरनिया में बा उन्हीं के चरनिया में बा सुखवा उनका जैसन हो उनका जैसन हो के करी समय हमार हो चुकल बा